त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनं मृत्युर्मुखेयमावृतम्। हरि ओं नमः शिवाय। अरे इलाके दिलू मो माँ किए मो बापा किए एटाई मो जानी नहीं मामों कोलो रे बढ़िया सीखे मो अरे मो मामोटा मते कहूथिला ओ जोदर जन्म हेली सेई दिन थिला देव देव महादेवंकर रुद्रवतार हेरु करी मो मामोटा मो ना रखिथिला रुद्र I mean रुद्र भलिया ए रुद्र भलियाटा एमिति गुड़ाई परिवेश रे कराइछि अमन ठो आहुरी बेग नियाठो आहुरी तेज हाँ ए रुद्र भलियार हाथटा बढ़िले हुए बिजुली चमक आ पादटा बढ़िले हुए भूमि थरहर हे संग गुरु आमुटा घरे नाई कि बड़ा बेलू नहीं देखला घर जाइए ठीक अच्छे मो भी कईटा समय हम मो मामू सहित साक्षात करी मामू आसिले मामू सहित साक्षात करी मो चली जी मो गंतव्य पथ को ठीक अच्छे हाँ ठीक अच्छे गुरु से बसंतु मामा होय भड़गर हो भूमिष्ठ प्रणाम ग्रहण कर मामा मुई तर मामा नसरे आउ मुई तर नन्ना ओहो मामा एक कथा अरे मर गया होना जा मामा ये माँ इनकी पी कर पुरु थे बुना के हे मामा हेटा हुत मो पुणे अभ्यास ए अभ्यास को करके मो छाड़ी पारुची ना छाड़ी पारी ये माँ घर चिंता बुझा तो किछि नहीं ना रे माँ कौन कहलु घर चिंता करिबी घरे पर तू अछु तू थाउ थाउ कर मो घर चिंता करिबी नाइ हो साइड करि पारी मुई तो के पुड़ी पते रांधी दो थी जे खाई कर पी कर पुरु थे हां सया करिबी अरे भणजा मामा सुन कथा कोटी कहछे हो मामा तो के मुई हाथे कुन दुई हाथ करी देले मुई भाबी जेती कौन कहलु मते हाथ रे दुई हाथ कर देबे चाहछु माने तू मते बाहा को देबे चाहछु हां तो बिया करी देबी दरकार नहीं मो कहा को बाहा हवा दरकार नहीं हे मामो ए आज पर्यंत तू मोर सही गुनाई गोपन कथा को गोपन रखी दैछु मामो आज मत समस्त कौन कहते जानिछु हे रुद्र अरे छोट बड़ मनुष्य हेलु सत हेले आज पर्यंत तो माँ किए तो बापा किए एक कथा पचारू क्या भी मुझे किसी उत्तर दे पारे मामू घर को मुझे चुपचाप चली आसनी हे मामा सत को सत मो माँ किए मो बापा किए मामू तो पर पचार मो माँ किए मो बापा किए बोले मामू तो कांदुचु नहीं मामू नहीं हे मामू
आज पर से समयटा आसी जाइए कहीदे मामू मो माटा मत जन्म दे कुआड़ी चलीगला मो बापाटा मत लालन पालन करने बदल से मत छाड़ी कुआड़ी चलीगले मामा अरे किसी कहूनु कहीं शुण तू जब मत कि न कहबू ना सत कहूँ आज ही तो ये भणजाटा विष खाई आत्महत्या करदेव से विश्वर कथा नहीं को कहीदे তোকে ছনানি দেখলে এ মোর জীবন ডহল বিকল হয়ে যাচ্ছে তাহলে খনি কি কহিত মামু তোকে নেই দেখলে মুই পেন্টু কে নিতে পাররে মোর ধন মামু তোকে কেতে লালন পালন করে পয়সা দেই দেখলে মুই পেন নি পিবা হেলে তোর মা বাবার কথা শুনিলে তোর পাদর মাটিটা খসি পড়বা খসি যাও পাদ তোর মাটি তোর মা বুয়ার কথা শুনি গেলে তোর মুড়ে চড়ক পড়ি দিবার ধন হরি যাও মো মুন্ড উপরে চড়ক হেলে শুন ও বাবা কুহ তো বাপা গোটে ছোটিয়া ভুল কলা সে ভুল লাগি ই অঙ্গদগড়র মহারাজা চন্দ্রকান্ত মামু হ্যাঁ তো বাপাকে কারাগারে ভর্তি করে দেলা মামু সে কারাগার ভিতরে হাওয়ার ন হই তো বাপা মরি নাই হে বাবু তোকে হাত ধরি নেহুরা হচ্ছে মতো তো সবু সত্য কথা কহিদে বাবু সবু সত্য কহিদে তোর বাপার কথা শুনি করি তোর মা তোর বাবাকে ঝুরি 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 আর পারকে নাই নাই বাবু নাই হে ভগবান আজ কোন এই শুনিবা ଥିଲା প্রভু ମୋ ମା ବାପାକୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଛଡ଼େଇ ନେଇଗଲେ ମତେ କାହିଁକି ବଞ୍ଚେଇ ରଖିଛନ୍ତି ନେଇଯାଆନ୍ତୁ ମୋ ମା ବାପା ପାଖକୁ ମତେ ବି ନେଇଯାଆନ୍ତୁ ମୁଁ ବି ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁନି ହଁ ମୁଁ ବି ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁନି আরে মোল্লারি ভঞ্জা বাবু তুই নেই জানবার কেন বড় বাবু তোর মা বাবার প্রতিশোধ নেবু ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି হ্যাঁ ହେଲେ ବାବୁ କାହା ଉପରେ সেই রাজা চন্দ্রকান্ত উপরে ରାଜା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ଉପରେ হ্যাঁ ହେଲେ ବାବୁ ରାଜା ଚନ୍ଦ୍ରକାନ୍ତ ପାଖରେ ତ ଅନେକ ଲୋକ ଅଛନ୍ତି ମୁଁ ଏକା ହେଇକର ତାଙ୍କ ସହିତ ଲଢ଼େଇ କରିପାରିବି আরে মোর গেল্লা ভনজা তুই তোর ননাকে নাই চিনবার তাকে ফুলকে এ দুনিয়া রে এ ফুল রাজ করবা তোকে ই রাজ্যরে অধিকারী বনাবা আর তোর লাগি গোটে সুন্দরী রাজকুমারীকে বিয়া করাবা हे मामू मामूलो হ্যাঁ सतको सत तू पागल हो जाइयो हे मामू হ্যাঁ अरे मत पर समस्त जानी छथि जे गुणे बेकारिया परिस बोली হ্যাঁ गुणे मधुआ गुणे माताल बोली হ্যাঁ ए सब जानी सारला परे मते को राजकुमारी बाबा ओ राजकुमारी আরে মোর গেল্লা ভনজা बाबा কেন রাজকুমারী বলছু কে हां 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 ই অঙ্গদগড়র মহারাজা চন্দ্রকান্ত তার সান্টা টুকুলকে তোকে বিয়া করাবি राजा चंद्रकांतर पुणी झियो अछि হ্যাঁ তার দুইটা ঝিও আছে दुईटी झियो হ্যাঁ বড়টা তার ঝিওর নাম হচ্ছে রূপালী আর তিন সান্টা টুকুল হচ্ছে সুন্দরীটা তিরিপ সুন্দরী দিশুতে না তার নাম হচ্ছে সোনালী এই টুকিকে যদি তুই আনবু বলে তোর মা বাবার প্রতিশোধ
সুজবু রে মতুয়া তোরা ঠিক আছে মামা ও মা বাবার আত্মা শান্তির মতে ও রাজা চন্দ্রকান্তর সারা ঝিওকু নিশ্চয় বিবাহ করিবি হ্যাঁ হেলে রে মা মুই তোর কথাকে ক্ষণে করে বিশ্বাস নি করে বিশ্বাস লাগুনি নাই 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 হে কଣ খোলি তু বিশ্বাস করিবি কহিলু তুই তো মধুয়া পিলা পি করে কিন তোকে সই দেবু কাঁ করে দেবু সেই টুকিরার কথা তোকে চিন্তা নেই আসে না হে মামু এতে লোক সামনে তো ভরে দেখু অপমান করছি ইয়ে মা হেলে শুন হ্যাঁ তোর হাতকে আনি করি মোর মুড়ি উপরে রখি করি হ্যাঁ হ্যাঁ কিরিয়া গোটে রোটো করি পারি দে হ্যাঁ পরে যাই তু বিশ্বাস করবি তো হ্যাঁ তেবে সে আমি বিশ্বাস করবি ঠিক আছে মামা ঠিক আছে আমো তো মন্ড ছই আজি তো ভালো যা শপথ করছি ও কহিଥିବା কথাକୁ ও নিশ্চয় পালন করিবি আজি তো ভালো যা ও মন্ড ছই প্রতিজ্ঞা করছি রাজা চন্দ্রকান্তর সারা ঝিও সোনালীକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ମୋ ଘରଣୀ କରି ଆଣିବି ଏଇଟା ହଉଛି ମୋର ପ୍ରତିଜ୍ଞା କରୁଛି ମୁଁ ପଡ଼ ଆହେ ମାମୁଁ ଶୁଣ କରୁଛି ମୁଁ ପଡ଼ ଆହେ ମାମୁଁ ଶୁଣ ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଳ ଏ ରାଜ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ କରିବି ମୁଁ ମୁଖେ ବାନ୍ଧି ସେ ହବ ଅଟଳ তোকে পিলা হাতি করে ফেলেছি আমো আরে মোর বন্ধু অঙ্গগড়র রাজা রাজেশ্বর রাজা চন্দ্রকান্ত হেব মো শ্বশুর অঙ্গগড়র রাজা রাজেশ্বর রাজা চন্দ্রকান্ত হেব মো শ্বশুর আসান নন্দিনী হেব মো ঘরণী আসান নন্দিনী হেব মো ঘরণী ব্রহ্মচারী জ্ঞান প্রবল করুজীব পণ হে মামুষি প্রতিজ্ঞা হব মো অটল অঙ্গদগড়କୁ ଦେଖିବି କିପରି ରହିଥିବ ସତେ ରାମ ରାଜ୍ୟ ପରି ହେ ଅଙ୍ଗଦଗড়କୁ ଦେଖିବି କିପରି ରହିଥିବ ସତେ ରାମ ରାଜ୍ୟ ପରି ସାଜିବି ଏଥର ଉଦ୍ଧତ ପାଗଳ ସାଜିବି ଏଥର ଉଦ୍ଧତ ପାଗଳ କାର୍ଯ୍ୟ ମୁଁ କରିବି ସଫଳ କରୁଛି ମୁଁ ପଣ ହେ ମାମୁଛି ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଳ अरे मर क्या भंजा एथर तो विश्वास लगे तो हाँ विश्वास वाली थरे हाँ अरे सुन हाँ एते बुलाबुली करू मत भारी भोक लगे घरे जदि कौन दुईटा रोषे कर देखिए कौन खाइबा भाई ये मोर माँ देख रे देख मुई कहू छे पिला के ई पिला तो पिया खिया करवा लोग तीन लोग भात खाइते ताकुनी তোকে জানি কর রে মোর ধন हाँ हाँ রাঙ্গি দিচ্ছে रोषे कर हाँ तो তুই তো আইসলে নেই খাও हाँ हाँ সেতির লাগি তোর লাগি গোটে পতা শুকুয়া পনিয়া শুকুয়া পতাটা হে শুকুয়াকে পুরি করি চুল পূজানে রখি দিছে ए मामू তোতে মাছ কি মাংস টিকে মিললা যে শুক্রটাকে পুড়েকি রখি এ মা হে শুকুয়া তোরে মা ডেবরি হাতরটা যে টিকনা লাগি দনে লাগছি বসন মো খাইবি নি যা নাই কহ ঠিক আছে
मुई भी तो नहीं खे मुई तोरे माँ गुरुवार पालू छे सते की हाँ हम खाई देबी तो आ खाई बुआ ठीक अछि मामू तू चल मगस हाँ। आ अरे चंगुल गुरु मामू कौन कहला राजा चंद्रकांतर पुरी दुईटी झील बड़ झील रूपाली आ सान झील देखा भारी सुंदरी आनाटा सोनाली तू केवे काल को देखिचु नहीं देखला राजा चंद्रकांत पाई जिते बेले मो माँ बापाटा मरी जाइछथि आ मो हो जाइछि पुरा माँ बापा छंड पुआ मो माँ बापा पाई जिते बेले ओ जीवन तो कांदुछि हे समिति राजा चंद्रकांतर जीवन भी कांदिब आज हे रुद्र भलियाटा एमिति गुड़ाए खेल खेलिब जे राजा चंद्रकांत निश्चय कांदिब सारा झील सोनाली को अरे भले कौशले मु आनिबी मो पाटराणी को ए रुद्र भलियार परवर्ती टार्गेट हेब राजा चंद्रकांतर सान झील आईला रुद्र भलिया झुकेगा नहीं।